गोरे भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन जानत हो जैसे कि छत्तीसगढ़ में चुनावी माहौल आ चुके हे, जो इतना भी प्रत्याशी हे सब झन नामांकन फॉर्म भरे बर आए हे। तो इही सिलसिला में हमन आज पहुंचे हन बलौदा बाजार। बलौदा बाजार में कसडोल जिला के निर्दलीय प्रत्याशी गोरेलाल साहू जी ह अपन नामांकन फॉर्म भरे बर बलौदा बाजार के कलेक्ट्रेट पहुंचे हे। त अभी वो प्रत्याशी जेन हे वो अंदर गे हे, त अभी जो माहौल हे, जो कसडोल के, जो ओकर सपोर्ट करे बर जनता मन आए हे, ओकर मन से हमन बातचीत करबो कि का माहौल हे कसडोल के जनता में, पर का चुनावी असर देखे बर मिली। हमन बात करबो, यहाँ पर भाई मन हे, दीदी मन हे, सब झन यहाँ पर हेवय। हमन आगे जाकर मन के राय जानबो कि मन कैसे सपोर्ट करत हे। गोरेलाल साहू जी के सपोर्ट में सब झन आए हे, सब झन नारेबाजी करत हे यहाँ पर, ओकर मन के सपोर्ट में हे। त कसडोल के जो जनता हे ओकर मूड ए बार का हे, ए बार फिर से कांग्रेस ला वोट देने वाला हे कि गोरेलाल साहू जो कि निर्दलीय प्रत्याशी के रूप में खड़े होवत हे, ओला अपन प्रत्याशी बनाने वाला, ओला अपन विधायक चुने बर ओमन ह का करही, एला हमन जानबो। अभी जनता मन से बातचीत करबो, त बने रहो ये वीडियो में। सर, हमन जानबो कि जैसे कसडोल से आप मन आए हो, गोरेलाल साहू जी के सपोर्ट करे बर आए हो, त निर्दलीय खड़ा होवत हे। निर्दलीय। त कैसे, का कहना चाहिए, का ओकर जो वर्क करे हे गोरेलाल साहू जी ह? सभापति रहिस हे, सभापति भी अभी हे। सभापति। हाँ, आपके नाम का है? ईश्वर साहू। ईश्वर साहू जी कहाँ के रहने वाला? कोट से। हैं? कोट। हाँ, तो जो आप सपोर्ट करे बर आए हो? हाँ, सपोर्ट करे बर, गोरेलाल भैया जिताना है। हाँ, हाँ। हाँ, हमर कसडोल विधानसभा से हाँ, हाँ। विधायक बनाना है। जी। तो अभी आपके पिछला विधायक कौन है अभी कसडोल से? अभी पिछले विधायक है शकुंतला साहू। तो ओकर काम कैसे रहिस हे? ओकर काम है तो कोई पसंद ही नहीं करे, तो कोई आम जनता पूरा कोट के मन जी, और जी। पूरा हमर विधानसभा कसडोल है। तो एक बार आप मन सोचत हो कि कुछ एक बार करना है? आओ, गोरेलाल भैया जिताना है। और बढ़िया सबको ते प्रचार करना है गोरेलाल भैया के, और ओला विधायक बनाना है। तो ए बार जो है कसडोल के जो सीट है बहुत तगड़ा होने वाला है, काबर कि एक झन निर्दलीय प्रत्याशी उहाँ आने वाला है। त अभी कांग्रेस और भाजपा से का उहाँ देखे बर मिलत हे? कांग्रेस भाजपा से कोई देखे नहीं मिलत है और कोई पसंद भी नहीं करत, बाहरी आम आदमी ला टिकट मिले है। अच्छा। कोई पसंद नहीं करत है। तो मुद्दा ये है कि जो कांग्रेस जो अपन आदमी प्रत्याशी उतारे है, वो कसडोल के नो हरे, बाहर के बाहर के रहने वाला है। तो एकर कारण आप ला लगत है कि अपन आपसी, अपन क्षेत्र के आदमी हमारे क्षेत्र का आदमी विधायक बनाना है कसडोल से। जी, जी। गोरेलाल साहू जी ला। तो जैसे कि हमन देखत हो कि बाहरी प्रत्याशी मन चुने हे ए बार कांग्रेस अउ भाजपा अपन उतारे हे, त हमन जानबो जी, का नाम है जी आपके? केलाराम। त अभी कसडोल से आओ आप, त कौन ला सपोर्ट करत हे ए बार चुनाव है? ये हमर गोरे ल करबो गा। हाँ, कहाँ के निवासी हरे भैया? ये खैरा के। अच्छा, खैरा के निवासी हरे, त आप मन ह पूरा ए बार सपोर्ट देवत हो? बिल्कुल। हाँ। भैया, का कहना चाहू ए बार चुनाव में? आपके विधानसभा क्षेत्र के जो प्रत्याशी है, नामांकन भरे बर आए हे, हाँ, हाँ। त का बोलना चाहू, का विकास होय रहिस आपके क्षेत्र में पहली? कौन रहिस विधायक पहली? विधायक शकुंतला साहू। हाँ, त कुछ काम करे हे? काम तो उसना नहीं करे, कहना लागथे। जी, जी। हाँ, हाँ। काम भैया, आप मन का कहना चाहू? मैं बलीराम कटगी से। हाँ। और क्षेत्रीय विधायक ला जिताना है हमला, गोरे भैया ला। जी, जी। और अच्छा से अच्छा जो भी कार्य है तेला क्षेत्रीय आदमी अपन गांव घर के वो काम ला अच्छा से करही। तो आपके जो पिछला विधायक रहिस हे शकुंतला साहू जी के नाम बतात हे, हाँ, तो नहीं है ना विकास रथिस तब फिर काबर? और विकास नहीं, उतना रोड शोड है तो कुछ बने नहीं है, सब गौठान वगैरह एती तेती बने नहीं है। ये सब चीज गोरे भैया ल जिता के अपन कहे के मतलब विकास अच्छा होना चाहिए क्षेत्रीय आदमी। जी, जी। हाँ, अब बाहर के प्रत्याशी ल दे हो, कहाँ रायपुर कौन जाए सकी? हैं? कौन ला खड़ा करे कांग्रेस, भाजपा ए बार? अब वो ओला वो जाने खड़े तेला, और यहाँ तो गोरे भैया हमन के प्रत्याशी है, वही ले जिताना है, मेन मुद्दा हमन के वही है। अच्छा। कसडोल विधानसभा से। ठीक। कसडोल विधानसभा से। हाँ, आगे हमन अउ, हाँ, जानबो, आप मन आ सकते हो, कैमरामैन ला कहूँ कि आही। जी भैया, हाँ भैया, ये देखो भैया बैठे हैं। भैया बताओ, चुनावी माहौल का दिखत हे ए बार आपके? चुनावी माहौल तो कांग्रेस आही जी। ऐसे का? कांग्रेस में हमर गोरेलाल भैया लाना है, जिताना है, किसी भी कीमत में जिताना है। तो वो तो निर्दलीय खड़े हैं जी, कांग्रेस। निर्दलीय खड़े हैं तो का हो गए जी? हाँ। जनता तो वही चाहत न जी। हाँ, हमर कांग्रेस के कोई भी आदमी रहे, चाहे वो निर्दलीय रहे, चाहे पार्टी लेवल से रहे। हाँ, हाँ। पूछा था। भैया ग्राम पंचायत में सरपंच भी रहिस हे। आप बताओ जी, आप मन कुछ अच्छा बताओ। मैं अनिल रत्नाकर खैरा, ग्राम खैरा से बोल रहा हूँ, पंचायत से भाई। जी, जी। तीन बार वो सरपंच लग जीता है और छह बार, और उसके बाद जिला सब जिला सदस्य है वो, और इस बार विधायक के लिए उसको निर्दलीय में वो खड़ा हो रहा है, उसी के लिए नामांकन भरे के लिए बलौदा बाजार में हम लोग आए हुए हैं। कलेक्टर ऑफिस के बाहर में हम लोग खड़े हैं। गोरेलाल साहू जी वो अंदर गए हैं नामांकन भरने के लिए भाई। तो का उम्मीद रखथो आप गोरेलाल भैया अगर आपके जो विधायक बन जी तो? और हमारे क्षेत्र का पूरा कसडोल ब्लॉक के पूरा विकास करही भाई। जी, जी। विकास करवाना है, जितवाना है, हमन मतलब बहुत अपन वोट से देख के लोग जितवाना है, बहुत वोट से आगे से जितवाना है ओला, और भैया ल विजय करवाना है, और अपन गांव-गांव के सब अपन ब्लॉक के ला, सब ला विकास ला अच्छा से करवाना है। तो अउ अगर देखे जाए कि भाजपा ए बार कोन ला प्रत्याशी खड़ा करे आपके क्षेत्र में? ओला तो नहीं जानत हन भैया हमन। हाँ, हाँ। अब गोरेलाल साहू ला जितवाना है हमन ला बहुते बहुत वोट से। हाँ। और सबसे विनती करे है बेचारा हा, और ओकरे वजह से आए हमन, और हर गांव में प्रचार करबो हमन, अच्छा से हाथ पैर जोड़ा के और अच्छा से वोट लेबो। बिल्कुल, कार कि आप मन के जो टाइम है, चुनाव एकदम नजदीक आ चुका है, यही आपके जनसंपर्क कार्य करना है आप मन ला अच्छा से, है ना? हाँ। मैं ये भी पूछना चाहत हूँ कि जो आपके जो भावी पिछला जो विधायक रहिस हे, वो ह का कुछ काम करे हे या नहीं करे, ओकर बारे में? वो हमर क्षेत्र में जाबे नहीं करा अच्छा तरीका से, और वो विकास नहीं करे, तेकर वजह से अब ये मुद्दा आत हवय। फिर ओकर वजह से पार्टी से ओला नई सीट मिले। वहू ये कांग्रेस से रहिस हे? हाँ, कांग्रेस के विधायक रहिस हवय। अच्छा। अब कुछ भी कार्य नहीं करे होइस, तेकर वजह से ओला नहीं मिले भाई। तो कांग्रेस के जो नीति आप मन देखथो, अभी बहुत सारा घोषणा करत हे, है ना? वो तो अच्छा बात है जी। तो ओकर बारे में अगर आप कहना चाहो कि कुछ ओकर नरवा गरवा घुरवा बारी जैसे बहुत सारा नीति वगैरह ला रहिस हे। जो भी करे हवय, अपन कार्य में करे हवय जी। अब आने वाला कार्य ला ही देखना है, गोरेलाल साहू ला जितवाना है हमला, और विकास के लहर ला दिखाना हवय 5 साल के बाद में। तो कसडोल के जनता साथियों, आप मन देख सकत हो, गोरेलाल साहू जी ला जिताना है करके पूरा बात करत भाई मन है। भाई, आपके का नाम है? राजा साहू। कहाँ के रहने वाला हो? सेल के। तो कसडोल विधानसभा क्षेत्र के हरो आप मन। हाँ। तो ये बार कौन आपके विधायक होने वाला है? गोरेलाल साहू। अच्छा। हाँ। तो का ओमा ऐसे देखथो कि हम आपके जो सपोर्ट कर सके? उम्मीदवार वैसे है और लगातार 40 साल से सरपंच रहिस हे, अभी सभापति है वह। हाँ, हाँ। और कांग्रेस के सीट मांगत रहिस, कांग्रेस से सीट नहीं मिलिस ओला। हाँ, हाँ। निर्दलीय लड़त हवय, बाहर के आदमी ला हमर सीट दे हवय। 4 लाख आदमी में आदमी नहीं मिलिस भूपेश बघेल ला, जे बाहर के आदमी ला सीट दे हवय। तेकर कारण भैया ह निर्दलीय लड़े के विचार करे। निर्दलीय लड़त हे ओकरे बर। तो देखे ल मिलत कि आप मन के बहुत सपोर्ट है, हाँ। कि निर्दलीय भी खड़े तो नहीं, सपोर्ट बनाए रही और जनता सब खुश हवय कि गोरेलाल साहू खड़े होत। तो भैया ग्राम पंचायत के आप बताओ कि सरपंच रहिस हे, हाँ। कौन से गांव से रहिस हे? खैरा से। खैरा से रहिस हे पाँच-छह बार। हाँ। पांच बार लगातार रहिस हे। ठीक है। जिला सदस्य है और मामी जो है वो सरपंच संघ के अध्यक्ष है। जी, जी। तो मतलब कसडोल के जनता ए बार अपन निर्णय कर चुके जी। कसडोल के जनता मन यहाँ पहुँचे हुए हैं, दीदी मन पहुँचे हुए। दीदी बताओ, कौन ला अपन विधायक चुनने वाला है ए बार? गोरेलाल साहू। गोरेलाल साहू मोर बड़े भैया है, मैं ओकर छोटे बहिनी हूँ। विधायक के लायक वही हरे, लेकिन टिकट दूसर ला दे दे हे, ओकरे बर निर्दलीय लड़े के प्रयास करत हे, हमन सब ओकर साथ हन। तब निर्दलीय खड़ा होवत, लेकिन आपन पूरा सपोर्ट दिखावत हो, कहीं ना कहीं कहे जाए तो। तो आपके जो पिछला विधायक है, ओकर का कार्यकाल रहिसे, का काम करे है? ओहू काम करे है अपन हिसाब से, लेकिन जतका चाहिए ओतका काम नहीं करे है। हाँ। तो आप मन हा का आशा देखत हो गोरेलाल साहू जी ऊपर कि आपके कुछ मांग ओमन का कुछ करने वाला है? कसडोल क्षेत्र ला पूरा यानी कि सही तरीका से रखना चाहत हन, ओकर हिसाब से ओह रखी गोरेलाल साहू ह। जी, जी। दीदी, आप मन कुछ बोलना चाहू सर? दीदी, आप कुछ बोलो, आपके नाम आगे करत सब झन, आप ला दो चार वाक्य बोलना पड़ी। दीदी, आप बताओ, कौन जीतने वाला है आपके कसडोल विधानसभा क्षेत्र में बार? नहीं बोलो, आप बता दा, इतने बता। मोर से नहीं बनेगा, मैं पढ़े लिखे। नाम बता ना, तो कौन ला ते चुने बर आए? हम तो गोरेलाल साहू चुने हैं। हाँ, नाम बताओ इसे, तहूँ नाम बता दा। गोरेलाल साहू, गोरेलाल साहू। तहूँ बता नाम। गोरेलाल साहू भैया। हाँ, एकर सपोर्ट, गोरेलाल साहू जी के सपोर्ट में आदमी दिखत। नोनी, ते काकर सपोर्ट करे बर आए? गोरेलाल सर जी ला। हाँ, कहाँ के रहने वाला हरे आपके विधायक? खैरा। खैरा गांव के हरे, तो आप सपोर्ट करे बर आहो, है ना? जी। तोर अभी वोट दे के उम्र होए कि नहीं होए अभी? नहीं, अभी नहीं। नहीं होए, लेकिन अगली बार देबे, ये चुनाव वोट नहीं दे सके। ते बता दीदी, कौन ला वोट दे बर आहे? गोरेलाल साहू ला। अभी ओला सपोर्ट करना है। हाँ। तो का का विकास के काम आपके कसडोल में ही बचे हैं, कुछ बोलना चाहू? नहीं, कुछ नहीं। हाँ। दीदी, ते बता, काकर सपोर्ट करे बर आहे? गोरेलाल साहू की। कसडोल क्षेत्र के हरे? हाँ, हाँ। कसडोल क्षेत्र के झबड़ी गांव के हरे। आप कहाँ के रहने वाले हो? हमन झबड़ी गांव के। अच्छा, कतना विकास काम बचे है, कतना विकास काम के उम्मीद लेके आहो गोरेलाल साहू जी से? गोरेलाल साहू जी से बहुत उम्मीद से आए हमन। जैसे हमर गांव म स्कूल अच्छा से नहीं बने हे और रोड अच्छा से नहीं बने हे, गली म अति गंदगी हे, तेमा रोड मतलब बनाए बा, उही सब के कारण गोरेलाल जी ला हमन विधायक के लिए ओकर सपोर्ट में आए हन। तो साथियों, आप मन देख सकत हो, कसडोल से बहुत सारा जनता यहाँ पर आए हे। निर्दलीय जो प्रत्याशी हे गोरेलाल साहू जी, ओकर सपोर्ट करे बर जनता मन यहाँ पर आए हे। अउ एमन कहत हे कि बहुत सारा विकास के काम के उम्मीद लेके एमन आए हे। गोरेलाल साहू जी ला अपन नेता मान चुके हे अउ ओकर फुल सपोर्ट करबो करके जनता मन कहत हे कि प्रचार में कोई कमी नहीं करना, जिससे कि आप मन देख सकत हो। आगे हमन अउ ये वीडियो में बात करबो, जब गोरेलाल साहू जी नामांकन भर के आही तब हमन बात करबो। जय जोहार साथियों, आज हम पहुंचे हैं बलौदा बाजार, जहां पर कसडोल विधानसभा क्षेत्र के गोरेलाल साहू जी नामांकन फॉर्म भरने के लिए पहुंचे थे। तो सर, अभी आप मन देखत हो, का माहौल है अभी? बहुत अच्छा सुंदर माहौल हवे, सबके समर्थन हवे, सब साथ हवे। तो कहीं ना कहीं कहत हे कि आप कांग्रेस से लगातार जुड़े हो, 25 साल से आप जुड़े हो, लेकिन का ऐसे बात हो कि निर्दलीय चुनाव आप मन लड़े बर जात हो? टिकट मिलिस नहीं, टिकट की मांग करत रहेन, जी जान ला दे के लगे रहेन, टिकट नहीं मिलिस तो आम जनता के कहना है कि भैया ते निर्दलीय लड़, हमन साथ हवन, तोला जिताबो, ऐसे कर दिस, तो ओकर नाम से निर्दलीय फॉर्म भरे हवन। तो कहीं ना कहीं कहे जाए तो कसडोल विधानसभा क्षेत्र में पब्लिक आपके सपोर्ट में है और सपोर्ट में पब्लिक, तो आप ताकत करो कि अब जब पब्लिक साथ है तो मोला चुनाव लड़ना चाहिए करके। बाहरी आदमी ल टिकट मिलिस तेकर विरोध म कसडोल विधानसभा के पूरा जनता के समर्थन है कि भैया तै लड़, हमन तन मन और धन लगाबो करके ओमन के आशीर्वाद हवे, ओकर सेती मैं सामने आके आज नामांकन डाले हूँ। तो साथियों, जैसे कि देखत हो कि पैराशूट विधायक प्रत्याशी बहुत सारा देखे ल मिलत हे, एकर कारण जो हमर जो आदमी है क्षेत्र के, वो मन ला अपन तरीके से सामने आवत हे, जनता मन सपोर्ट देवत हे। हमन पीछे भीड़ देखत हन, इतना सैकड़ों आदमी आपके सपोर्ट में उतरे हे, तो का विकास के मुद्दा लेके आप जनता के पास जाहू? आम जनता के मुद्दा रही, आम जनता के जो समस्या है, वो हल करे जाही, निवेदन करे जाही, मांग करे जाही। तो जैसे कि आप मन देखत हो कि यहाँ काफी भीड़ है, हमारे साथ अभिनेता निर्माता राज साहू भैया है। भैया, आप मन बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आपके चैनल देखने वाला सबो संगवारी मन ला राम राम। मैं एक ही चीज बोलना चाहता हूँ, भारी मतों से गोरेलाल भैया ला हमला जिताना है। काबर 25 साल सेवा करे के बाद पार्टी में रह के आज ओला अनदेखा किए गिस हावय, तो जरूर कोई ना कोई जनता के मन में दर्द हावय, कोई ना पूरा कसडोल विधानसभा के जनता में दर्द हावय कि हमर गोरेलाल भैया ला निर्दलीय टिकट दे हे और साथे साथ आज इतना जनसंख्या में लोगन मन आए हैं, तो बिल्कुल कसडोल विधानसभा में चाहत हावय कि गोरेलाल भैया विधायक बने। और रही बात भैया का करही, का नहीं करही, वो तो समय बताही। जी, बिल्कुल। हमन बिल्कुल अभी नहीं बता सकन। और रही बात अभी ओकर चुनाव चिन्ह भी फाइनल नहीं हुआ है, अभी 2 दिन अभी समय है। जी, जी। जैसे चुनाव चिन्ह आही तो ओकर हिसाब से रणनीति भी तैयार किए जाही और कसडोल विधानसभा में जबरदस्त तरीका से फिर प्रचार प्रसार और आगे की रणनीति ला भी बिल्कुल विशेष तैयार है। साथियों, अपन देखत हो काफी जनता मन के सहयोग है। छोटेलाल साहू भैया से हमन बात करबो। भैया, आप मन बताओ। सबले पहले सब झिन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं तो निवेदन करत हूँ हमेशा कि हमर अतेक बड़े विधानसभा, मतलब छत्तीसगढ़ में सबसे बड़े विधानसभा, जिहाँ हमेशा मतलब दोनों पार्टी, कांग्रेस पार्टी ले, भाजपा पार्टी ले, दोनों झिन कहूँ ना कहूँ ला के थोप देथे। ये ऐसे लगथे कि हमन मतलब ओकर नौकर हन ऐसे टाइप। तो हमन विनती करत हन सब जनता भाई से कि हमन ला ये नहीं है कि गोरे भाई मतलब मिलथे, हमर अतक झिन भरे रहिस कांग्रेस में, कोई भी एक मतलब अपन क्षेत्रीय आदमी ल देतिस तब बाकायदा हम सब सहयोग करते, लेकिन क्षेत्रीय आदमी ल नहीं देके बाहरी आदमी ला के हम घुसा दे, जबरदस्ती थोपत हे, तो हमन जबरदस्ती ओकर थोपे ला नहीं मानन। एकर नाम से हमन निर्दलीय लड़त हन। हम तो बोले ना, जतका डाले रहिस, कोई अगला अगर निर्दलीय डाली तो हम सपोर्ट करबो, लेकिन हमर क्षेत्रीय आदमी होना चाहिए। हमला बाहरी आदमी से कोई मतलब नहीं हो, वो पैराशूट रहे, कुछ सूट रहे, हमर ओकर से कोई मतलब नहीं। तो यहाँ जो कसडोल के जो क्षेत्र के जो जनता है, वो मन कहत हे कि अपन जो क्षेत्र के आदमी ओला चुनना है, और ओकरे कारण आप मन ला सपोर्ट मिलत है, तो कार्यकर्ता मन के का ये मिलत है? कार्यकर्ता मन के सब कोति ले बहुत अच्छा खबर है, और सबके बोलना वही है कि भैया आगे आते हैं, हमर क्षेत्रीय आदमी के रहत ले हमन बाहरी आदमी सपोर्ट नहीं करन, तो सबके मया दुलार मिलत है, और उम्मीद है कि बहुत अच्छा वोट से जीतबो हमन। हाँ भैया, आप मन कुछ कहना चाहो तो? भैया, का है, हमर क्षेत्र के हमेशा क्षेत्रीयता के आलोचना होथे, बाहरी आदमी ला यहाँ टिकट देके हमर क्षेत्र के विकास ह बहुत थम जथे, जी, जी। जेकर से विकास हो नहीं पाए। हमर लोकल आदमी हमर क्षेत्र के विकास करही, एकर बर का कथे हमर क्षेत्रीयता प्रतिनिधित्व करे बर भैया गोरेलाल जी ला क्षेत्र के पूरा जनता एला मदद करे बर हर संभव प्रयास करे हे। तो तन मन धन सब दे के एला चुनाव जितवाबो कहिके प्रण ले हवे क्षेत्र के लिए। तो जैसे कि आप मन देखत हो कि जनता मन पूरा साथ में, यहाँ पर दीदी मन है, हमन ओकर मन से बात करबो। तो दीदी, का नाम है आपके? आप बताओ दीदी। राधिका साहू। तो अभी आप मन सपोर्ट करे बर आए हो गोरेलाल साहू जी ला, है ना? आपके नेता हरे, आप बताओ कुछ। हाँ, सपोर्ट करे आए हैं कि पूरा महिला गोरेलाल साहू ल जिताना है हम लोग। दीदी, आप बताओ, का नाम है? मोर सुमित्रा बाई यादव, मैं कटगी से हूँ। हाँ। हमर गोरेलाल भैया ला हमन ला जिताना है, तन धन मन धन सबसे हमन जिताबो। हमर पूरा क्षेत्रवासी हा, सबके मन में बसे है गोरेलाल भैया। दीदी, आप मन कुछ बोलना चाहो दाई? हाँ, हमर गरीब उरीब ला सब ला रहे करथे बढ़िया से, गोरेलाल भैया है, ओको जिताना है। तो जैसे कि साथियों, आप मन देखत हो कि जो पूरा जनता है और साथ में जितना भी आप मन सैकड़ों के जनता है, सब झन पूरा सपोर्ट में दिखत है। आप मन देख सकत हो। अइसने बने रहो, चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।